उनको हमने दावत दी है इस मामले के ऊपर बातचीत करने के लिए। बहुत शुक्रिया आबदी साहब। आप ये बताइएगा कि आबिद जुबैरी साहब, सॉरी मैं आबदी आपको कह रहा हूं, आबिद जुबैरी साहब ये बताइएगा कि ये जो मामला है कितना अहमियत का हामिल है आइन और कानून का अगर सामने रखें, क्योंकि पहले हमने देखा वो 90 दिन के अंदर इंतखाबात नहीं हुए, कहा गया कोई नहीं आर्टिकल 254 अप्लाई कर लेंगे, फिर कहा गया जो है कि 14 दिन के अंदर अंदर जो इंतखाबात के नतायज हैं उनका ऐलान होना जरूरी है, कहा कोई मामला नहीं, आगे बढ़ जाते हैं। फिर यह था कि नोटिफिकेशन होना जरूरी है जनाब आला, 3 दिन के अंदर आजाद उम्मीदवार जब ज्वाइन कर लें तो अगले 1 दिन के अंदर खवातीन की जो नशिस्तें हैं उनको ज्वाइन करना है और उसकी अनाउंसमेंट हो जानी चाहिए। इलेक्शन कमीशन खामोश है अभी तक। ये मैं देख रहा था कि इलेक्शन एक्ट का 94 सब क्लास 10 जो है वो इस हवाले से बड़ा वाज़ेह है कि ये हो जाना चाहिए गजट नोटिफिकेशन, वो नहीं हुआ। तो ये जो हमारे जो है जुबैरी साहब सियासतदान इसके ऊपर काफी ज्यादा ह्यू एंड क्राई कर रहे हैं, आपकी नजर में इसका हल आईनी और कानूनी क्या नजर आ रहा था? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए 2-3 चीजें इसमें बहुत मद्देनजर, मैं सुन रहा था आपने जो लोगों की बातें मुझे सुनवाई। देखिए पहले तो ये समझिए कि नेशनल असेंबली है क्या। नेशनल असेंबली आर्टिकल 51 से 51 है जो डील करता है कि नेशनल असेंबली में कितनी नशिस्तें होंगी। आप देखिए उसमें दिया हुआ आर्टिकल 51 में कि 336 नशिस्तें हैं और 10 और उसमें फिर 10 जो है वो माइनॉरिटी की ऐड हो जाएंगी, ठीक है, फाटा वगैरह अलग, तो मेरे ख्याल से 342 बन जाती हैं सारी टोटल। लेकिन डिफाइंड 336 है प्लस 10, 326 प्लस 10 तो 336 हो गई। अब ये आपकी नेशनल असेंबली है और ये नेशनल अब आपको जो सेशन बुलाना है वो आपको आर्टिकल 91(2) के तहत आपको 21 दिन के अंदर बुलाना है या उससे पहले सदर साहब बुला सकते हैं। वो भी मैंडेटरी है कि 21 दिन में आपके पार्लियामेंट में मिलना ही मिलना है। लेकिन नेशनल असेंबली अभी मेरे हिसाब से तो कंप्लीट ही नहीं है। जब नेशनल असेंबली कंप्लीट नहीं है तो सेशन कैसे बुलाया जा रहा है? तो देखें ये बड़ी इंपॉर्टेंट बात है, क्योंकि नेशनल हाउस का मतलब होता है नेशनल असेंबली और सेनेट, और आर्टिकल 51 आपको डिफाइन करता है नेशनल असेंबली क्या है। आपने खुद फरमाया कि 3 दिन के अंदर उन्होंने ज्वाइन करना, आप कहते हैं नोटिफिकेशन नहीं हो, किसी लॉ इलेक्शन लॉज को तो माना ही नहीं किया। इलेक्शन आपने इलेक्शन नहीं कराए गए 90 दिन में, नोटिफिकेशन नहीं आए, सेक्शन वो 45, 47 के झगड़ों में हम पड़े रहे, वो नोटिफिकेशन नहीं आए। इलेक्शन के ऊपर सीरियस क्वेश्चन है कि इलेक्शन किस तरह से हुए। तो मैं समझता हूं कि जब तक नेशनल असेंबली आपकी मुकम्मल नहीं होती, अब ये सेशन हो नहीं सकता, क्योंकि आपको चाहिए। देखिए अभी भी वक्त है, इलेक्शन कमीशन जिसने वो रिजर्व सीट्स के ऊपर फौरन 70 सीटें होती हैं 60 औरतों की और 10 माइनॉरिटी की, उनको ऊपर फौरन उनको नोटिफाई करें उन लोगों को और सेशन बुला लें आप 21 दिन के अंदर। अच्छा जुबैरी साहब, यहां पे अब अहम सवाल यह है कि बाकी सारा प्रोसेस कंप्लीट हो गया सारी जमातों का, जाहिर है एक अनप्रेसिडेंटेड मामला था, तहरीके इंसाफ के हमायत याफ्ता लोग ज्यादा तादाद के अंदर आ गए, उन्होंने एक पॉलिटिकल पार्टी को ज्वाइन करना था, सुन्नी इत्तेहाद काउंसिल को उन्होंने ज्वाइन कर लिया। अब उसके बाद मामला ये है कि क्या एक ऐसी जमात जिसकी अपनी कोई सीट नहीं है, क्या वो ये डिमांड कर सकते हैं, क्लेम कर सकते हैं? इलेक्शन कमीशन ने इसके ऊपर फैसला करना था। अगर इस सब के बावजूद ये मामला लटकते हैं और जो मुहतरम सदर पाकिस्तान खामोश रहते हैं तो 21 दिन गुजर जाते हैं, तो फिर इसका हल आपको आइन और कानून के अंदर क्या नजर आता है? देखिए तो कोर्ट में ही जाके उसको करना पड़ेगा, क्योंकि देखिए सदर कोई, देखिए जैसे स्पीकर तो अभी वो टेम्पररी स्पीकर है जब तक, क्योंकि देखिए आप मेंबर ही नहीं होते जब तक हल्फ ना उठाएं। ये क्लियर है, कॉन्स्टिट्यूशन के अंदर आर्टिकल है कि आप जब तक हल्फ नहीं उठाते आप मेंबर नहीं होते। आपको 3rd शेड्यूल के हिसाब से हल्फ उठाना है, वो असेंबली को समन करना चाहिए, प्रेसिडेंट समन करेगा, 21 दिन में वो मिलेगी, असेंबली मिलेगी। लेकिन असेंबली मेरे हिसाब से मिल ही नहीं सकती, क्योंकि मेरा एक व्यू है कि जी वो मुकम्मल नहीं है। दूसरी बात है कि आपने आइन में लिखा हुआ है कि इंडिपेंडेंस जो है वो एक पार्टी को ज्वाइन करेंगे और उसके हिसाब से प्रोपोर्शनल रिप्रेजेंटेशन से उनकी सीटें हो जाएंगी उसके अंदर। अब ये कहीं नहीं लिखा हुआ इलेक्शन एक्ट का, जबकि सेक्शन 104 है उसके अंदर के जी वो पहले से उनको लिस्टें देनी होती हैं और ये सारी चीजें, लेकिन आइन के अंदर इस तरह का कोई प्रोविजन नहीं है। आइन कहता है कि जो जिसकी जुबैरी साहब आप हमारे साथ रहिएगा, मेरे दूसरे साथी भी मौजूद हैं। हैदर नकवी साहब के पास जाता हूं पहले कराची की तरफ। नकवी साहब, आप ये जो सारा मामला देख रहे हैं, जाहिर है कि अहम आईनी और कानूनी नुक्ता है। हसन मैं आपके पास भी आ रहा हूं, यू विल हैव इनफ टाइम। तो इस आईनी और कानूनी नुक्ते को जाहिर है पॉलिटिकल पार्टीज एक अपना बयानिया बना रही हैं, आइन और कानून अपनी राय रखता है, मुख्तलिफ इसके ऊपर आरा आ रही है। एक जो है जुबैरी साहब की राय है, एक आजम नजीर तारड़ साहब की राय है। व्हाट इज योर टेक ऑन दिस, कंसीडरिंग दिस इंटायर पॉलिटिकल एम्ब्रोग्लियो जो इस वक्त बना हुआ है हमारे सामने? एक गुमगू की कैफियत है, गंभीरपन है, लड़ाई है। जी गुमन साहब, देखें
سب سے پہلے ہم منطق کی بنیاد پہ بات کرتے ہیں. قانون کی بنیاد پہ تو جو لوگ بات کر رہے ہیں، جو قانون کو سمجھتے ہیں، جو ادارے ہیں، وہ بات کر رہے ہیں. ہم منطق کی بنیاد پہ بات کرتے ہیں کہ ہم ایک لمحے کو کنسیڈر کر لیتے ہیں کہ پاکستان سنی اتحاد کونسل جو ہے اس کو قومی اسمبلی کی یہ خصوصی نشستیں، ریزرو نشستیں مل گئی ہیں. اب آپ یہ دیکھیں کہ وہ ریزرو نشستیں ان کو ان کے نمبر آف ووٹس کی بنیاد پہ، نمبر آف MNAs کی بنیاد پہ کتنی ملتی ہیں، اور اس کے بعد کس اتحاد کی یا کس جماعت کی اکثریت ہے قومی اسمبلی کے اندر حکومت بنانے کے لیے. تو یہ تو بڑا واضح ہے کہ کس کی اکثریت ہے. 206 تک چلے گئے یہ مسلم لیگ نون اور پاکستان پیپلز پارٹی، اور ممکن ہے متحدہ قومی موومنٹ بھی ساتھ ہو تو وہ اکثریت وہاں تک چلی گئی ہے. تو حکومت تو وہی بنا رہے. اب رہ گئی بات کہ یہ نوٹیفیکیشن 2 4 5 دن 6 دن 8 دن میں بھی 10 دن کے بعد ہو جاتا ہے، چاہے کسی بھی فیصلے کے تحت ہو. اور یہ 20 25 جتنے بھی خصوصی نشستوں والے سنی اتحاد کونسل کے ممبران ہیں وہ اسمبلی میں آ جاتے ہیں تو وہ حلف لے لیں گے. یہ ایک سیدھا سا جواب ہے پاکستان کی سادہ عوام کو سمجھانے کے لیے. اس سے قومی اسمبلی میں حکومت بنانے پر کوئی فرق نہیں پڑتا. اب اس کو دوسرے انداز سے دیکھتے ہیں. صدر عارف علوی پر بہت زیادہ دباؤ ہے، بہت ہی زیادہ دباؤ ہے. کس کا؟ پاکستان تحریک انصاف کا. کیوں؟ اس لیے کہ پچھلے 2 سال صدر عارف علوی سے جو انہوں نے توقعات بنائی تھیں اس میں سے انہوں نے کچھ بھی پورا نہیں کیا. اب وہ آخر میں آ کر انگلی کٹا کر شہیدوں میں نام لکھوانا چاہتے ہیں، اس کو کنٹروورشل بنا کر، اور وہ بھی چند دنوں کے لیے. آپ نے خود اپنے انٹرو میں یہ بات کر دی کہ 2 4 دن میں اس کا ویسے بھی فیصلہ ہو جانا ہے، وہ بھی چند دنوں کے لیے. ظاہر ہے آئین میں، قانون میں اس کی مکمل طور پہ تشریح موجود ہے کہ اگر صدر نے اجلاس نہیں بلانا تو کیسے اجلاس ہونا ہے. وہ بھی چند دنوں کے لیے انگلی کٹا کر شہیدوں میں نام لکھوانا چاہتے ہیں. اب صدر عارف علوی کون ہے یہ قوم کے لیے جاننا بہت ضروری ہے. پچھلے 2 سال میں جو بھی ان کا کردار رہا، جس طرح انہوں نے جمہوریت کو مکمل طور پر نقصان پہنچانے کی کوشش کی، یہ سب کے سامنے ہے. ان کو پاکستان تحریک انصاف لائی تھی، بالکل ٹھیک ہے، لیکن بحیثیت صدر ان کی آئینی ذمہ داری تھی، اور اس آئینی ذمہ داریوں کو انہوں نے اسی آئین میں رہتے ہوئے پورا کرنا تھا. یہ نہیں کرنا تھا کہ میں نہیں مانوں اور میں مانوں. اب صدر عارف علوی میرے پڑوسی ہیں، کراچی میں قریب رہتے ہیں بہت. ان کا جو گھر ہے وہ کیمپ آفس ہے کراچی میں. اب یہاں پر 17 گاڑیاں کھڑی ہیں سیکیورٹی کی اور 4 گاڑیاں کھڑی ہیں پروٹوکول کی. اندر کون رہتا ہے؟ خانسامہ، چوکیدار، صفائی کرنے والا، بچے ان کے اسلام آباد میں صدر ہاؤس میں اس کے اوپر بات کریں گے. نقوی صاحب، آئی ہوپ وہ آپ کی طرح وہ بھی پانی خرید کے ہی وہاں پہ پی رہے ہوں گے. آپ کہہ رہے ہیں کہ پانی وہاں پہ کسی کو نہیں ملتا. حسن کے پانی تو سبھی خرید کے پی رہے ہیں 30 40 سال سے کراچی میں. جی چلے حسن، یور ویو آن دس، یہ سارا سچویشن ہے، اس کا حل مطلب ظاہر ہے الیکشن کمیشن اگر نوٹیفائی کر دیتا، ہاں یا نہ میں جواب دے دیتا تو مسئلہ حل ہو جاتا. کیونکہ ایونچولی صدر پاکستان تو وہ آپ کو یاد ہوگا سپریم کورٹ نے بھی یہ کہا تھا جناب اعلیٰ کو مشورہ کرنے آپس میں. اس کا